नवकोट जी नगरी अरबाब अनवर साहब जी ओताक भेटारो फार्म खां असांजो प्यारो दोस्त नमतुल्ला नोड़ियो जी चूंड है। उस्ताद शायर महबूब दर्स जो खूबसूरत नज़म। जवानीअ जो भलो भाकुर थधेरो थर नथो विसरे, मिठीअ जी मुर्क जेड़ो हू कखाऊं घर नथो विसरे। असांजी दिल जे कींझर में तरे थी यादगिरी का, मुदाए तन मीहन वांगे वरे थी यादगिरी का। भिटूं थी साज़ सुॾकन त्यूं पो भोॾे सर नथो विसरे, मिठीअ जी मुर्क जेड़ो हू कखाऊं घर नथो विसरे। कॾहिं दिल कासबे जेड़ी कॾहिं वलहार वांगे आ, कॾहिं आवास वंगे जो कॾहिं चील्हार वांगे आ। रची वियो रूह जी रग रग में राणा सर नथो विसरे, मिठीअ जी मुर्क जेड़ो हू कखाऊं घर नथो विसरे। छिनो आ छाछरे वारन असांखे पर न छिनणो आ, उमर जे कोट जेॾी दिल रखी अॻिते ई हलणो आ। वरस्टीअ जा किसा लिखंदड़ चरियो शायर नथो विसरे, मिठीअ जी मुर्क जेड़ो हू कखाऊं घर नथो विसरे। नगर जे नेण नासिन जा नज़ारा दिल लॻीअ जेड़ा, ओहे महबूब कारूं झर किनारा दिल लॻीअ जेड़ा। चुमिन जा हार पाता सई ओह मंज़र नथो विसरे, मिठीअ जी मुर्क जेड़ो हू कखाऊं घर नथो विसरे। जवानीअ जो भलो भाकुर थधेरो थर नथो विसरे, मिठीअ जी मुर्क जेड़ो हू कखाऊं घर नथो विसरे।